प्रेजेंट बाय शुभम फिल्म्स मीरगंज मीरगंज मीरगंज। हम तड़पब तो तोहरा पड़ जाई भातार मारू में तोरा मर जाई। हम तड़पब तो तोहरा पड़ जाई भातार मारू में तोरा मर जाई। दिल बारू दागा परी तहरा आगा पैसे ला तोड़ देलू प्रेमवे के धागा डोली ना तोहरा घर जाई भातार मारू में तोरा मर जाई। मिक्स बाय नव्या रिकॉर्डिंग स्टूडियो टाणी बाजार। गोलू बाबू गोलू बाबू गोलू बाबू मीरगंज मीरगंज। सज के दुल्हन तू जहिया बनबू हो बा प्यार में कितना पावर तू ओह दिन जनबू हो। सज के दुल्हन तू जहिया बनबू हो बा प्यार में कितना पावर तू ओह दिन जनबू हो। हम के मोहब्बत के पहाड़ा पढ़ा के जात बारू तू गोरी अगिया लगा के दिलवा में मराठी गड़ी जाई भातार मारू में तोरा मर जाई। हम तड़पब तो तोहरा पड़ जाई भातार मारू में तोरा मर जाई। गोलू बाबू मीरगंज गोलू बाबू मीरगंज गोलू बाबू मीरगंज। राइटर मंजेश साचे कहले बात बाबा अखिलेश ऊ कैले बिया घात। अभय मंजेश साचे कहले बात बाबा अखिलेश ऊ कैले बिया घात। प्रेमी पारा भात औरी आशिक आकाश हो कह देल बिया जिंदगिया उदास हो। होय पर बिन जाती जिद पाओ अड़ जाई भातार मारू में तोरा मर जाई। हम तड़पब तो तोहरा पड़ जाई भातार मारू में तोरा मर जाई।